अच्छा साथियों, आप सभी भोजपुरिया भाई के हम गायक राजेश लाल यादव पूरी पार्टी सहित हार्दिक वंदन अभिनंदन करते हैं। ये हमारे अक्षय देवी गीत उषा वर्ल्ड म्यूजिक की तरफ से और हमारे रिकॉर्डिंग डायरेक्टर हमारे बड़े भाई अजीत यादव जी हम लोगों की देख रेख में जारी है। हमको उम्मीद है कि पसंद आएगी। कैसे लाल? सुनीला हो मोर सजनवा, सुनीला हो मोर सजनवा, लागल बा कब से धियनवा। सपना में देवी मैया दिहले रहली दर्शनवा। सपना में देवी मैया दिहले रहली दर्शनवा। सपना में देवी मैया दिहले रहली दर्शनवा। सुनीला हो मोर सजनवा, लागल बा कब से धियनवा। सपना में देवी मैया देहले रहली दर्शनवा। अब छन छन हर छन याद उन्हीं के आवेला। मन सोच सोच के कितना सुखवा पावेला। मन सोच सोच के कितना सुखवा पावेला। मन सोच सोच के कितना सुखवा पावेला। जब लेना दर पे जाई हम चैन तनिक ना पाई। जब लेना दर पे जाए हम चैन तनिक ना पाए। जब लेना दर पे जाए हम चैन तनिक ना पाए। जाके दुकान से आजे नरियल चुनरी ले आई। कैले बै कुल तैयारी धैले बै कवनो गाड़ी। कैले बै कुल तैयारी धैले बै कवनो गाड़ी। कैले बै कुल तैयारी धैले बै कवनो गाड़ी। भाड़ा के नइखे चिंता कुछ रुपयो धैले बानी। भाड़ा के नइखे चिंता कुछ रुपयो धैले बानी। भाड़ा के नइखे चिंता कुछ रुपयो धैले बानी। कैले बै कुल तैयारी धैले बै कवनो गाड़ी। भाड़ा के नइखे चिंता कुछ रुपयो रखले बानी। अब छन छन हर छन याद उन्हीं के आवेला। मन सोच सोच के कितना सुखवा पावेला। मन सोच सोच के कितना सुखवा पावेला। मन सोच सोच के कितना सुखवा पावेला। माई के सुंदर मुखड़ा जैसे बह चाँद के टुकड़ा। माई के सुंदर मुखड़ा जैसे बाचात का टुकड़ा। माई के सुंदर मुखड़ा जैसे बाचात का टुकड़ा। जे भी श्रद्धा से पूजे हर ले ली वो कर दुखड़ा। जे भी श्रद्धा से पूजे हर ले ली वो कर दुखड़ा। जे भी श्रद्धा से पूजे हर ले ली वो कर दुखड़ा। जब शशि जी दर पे अइबा, जब शशि जी दर पे अइबा, दर्शन जब उनकर पैबा। जब शशि राजेश सजन जी सुनला मन में तब तू हर सईबा।